नाज़िम प्रोग्राम न्यूज़ टॉक में अव्हांखे भलीकार चऊं था ऐं पंहिंजे अॼु प्रोग्राम में असीं ॻाल्हि ॿोल कंदासीं सिंध जे बल्कि इन मुल्क जे इंतिहाई अहम मामले ते ऐं अव्हांखे ख़बर हूंदी त कंहिं बि ख़िते मुल्क या क़ौम जे हवाले सां उतां जेका तहज़ीब आहे तारीख़ आहे सक़ाफ़त आहे उन जी तमामु घणी अहमियत हूंदी आहे ऐं उहा अहमियत उन जे करे बि हूंदी आहे छाकाणि त उहे क़ौमूं उहे मुल्क दुनिया खे ॾेखारे सघंदा आहिनि त असीं केतिरा जेके सक़ाफ़ती हवाले सां रिच आहियूं न रुॻो एतिरो पर जेकी ईंदड़ नस्ल आहिनि उन्हनि खे बि असीं ॿुधाए सघंदा आहियूं त असांजी तारीख़ असांजी सक़ाफ़त केतिरी रिच या केतिरी क़दीम आहे। सो उन हवाले सां दुनिया जूं जेके बि सुलझल क़ौमूं या मुल्क हूंदा आहिनि उहे पंहिंजे क़दीम जेको सक़ाफ़ती विरसो हूंदो आहे तारीख़ी माग मकान हूंदा आहिनि उन्हनि जी न रुॻो हू हिफ़ाज़त कंदा आहिनि पर उनखे इंतिहाई एहतियात सां संभाले रखंदा आहिनि। पर असां वटि जेकॾहिं सूरत हाल ॾिसूं था त उनजे ॿिन्ही उबतड़ नज़र अचे पई सूरत हाल। असां वटि खोड़ सारा अहिड़ा तारीख़ी माग मकान आहिनि जेकी वक़्तु सिर सार संभाल न थियण जे करे या त पाण मिटीअ जे ढेर में तब्दील थी विया या वरी जेको आहे सो उन्हनि खे मिटी जे ढेर में तब्दील कयो वियो तरक़ी जे नाले ते या वरी ख़ासि तौर ते जेकॾहिं असीं कराची जो ज़िक्र कयूं था त हिते एतिरियूं खोड़ जेके क़ीमती आसार क़दीमा हुई ऐं खोड़ सारियूं अहिड़ियूं जॻहियूं हुयूं जेकी बिल्डर माफ़िया जे वर चढ़ी वियूं ऐं उन्हनि खे बिल्डोज़ कयो वियो उते वॾा वॾा जेके प्लाज़ा आहिनि उहे क़ाइमु कया विया। न रुॻो एतिरो पर असांखे नज़र अचे पियो त कराची में खोड़ अहिड़ियूं जेके क़दीम जॻहियूं हुयूं उन्हनि ते मुख़्तलिफ़ इदारनि जा जेके आहिनि उहे असांखे कब्ज़ा बि नज़र अचनि था ऐं आङुरियुनि ते ॻणण जेतिरियूं जेके इमारतूं आहिनि उहे मुश्किल सां वञी बचियूं आहिनि। ऐं जेकॾहिं उन्हनि में बि असीं ॾिसूं था त पाकिस्तान लेवल ते बल्कि दुनिया लेवल ते असांजा जेके म्यूज़ियम आहे असांजो उहो आहे महाटा पैलेस म्यूज़ियम। छाकाणि त इन लेवल जा म्यूज़ियम असांखे तमामु घटि नज़र अचनि था ऐं न हुजण जे बराबरि ऐं ख़ासि तौर ते जेकॾहिं असीं पाकिस्तान जो ज़िक्र कयूं त अहिड़े क़िस्म जा म्यूज़ियम असांखे न हुजण जे बराबरि नज़र अचनि था। ऐं हाणे असांखे नज़र इहो पियो अचे त उन म्यूज़ियम खे बि जेको आहे बिल्डोज़ करण जी कोशिशि थिए पई या उन जो जेको नालो न रुॻो नालो मटाइण जी कोशिशि पई थिए पर उते मेडिकल जेका आहे कॉलेज क़ाइमु करण जे हवाले सां सिंध हाई कोर्ट जो जेको फ़ैसिलो आहे उहो अची चुको आहे। जॾहिं बि को बि फ़ैसिलो ईंदो आहे त उन ते ज़ाहिर ॻाल्हि ॿोल बि थींदी आहे। सो हीउ जेको फ़ैसिलो आयो आहे उन ते असीं ॾिसूं था त सिंधी सिविल सोसाइटी जे तरफ़ां हिकिड़ो सख़्तु जेको रद्दमल आहे उहो साम्हूं अचे पियो हिन पंहिंजे विरसे खे बचाइण जे हवाले सां ऐं मुख़्तलिफ़ जेके कानूनदान आहिनि कानून जा माहिर आहिनि उहे मुख़्तलिफ़ ॻाल्हियूं कनि पिया था। सो अॼु पंहिंजे हिन प्रोग्राम में असीं उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं। महाटा पैलेस जेका म्यूज़ियम आहे उन्हनि जे जेके अमलदार आहिनि उन्हनि सां बि असीं ॻाल्हि ॿोल कंदासीं त हू हाई कोर्ट जे हिन फ़ैसिले खे कीअं पिया ॾिसनि उन्हनि जी फ्यूचर जी हिकमत अमली छा हूंदी हिन म्यूज़ियम खे बचाइण जे लाइ हू छा पिया सोचनि ऐं गॾोगॾु जेके मुख़्तलिफ़ कानूनदान आहिनि उहे इन फ़ैसिले खे कीअं पिया ॾिसनि। ऐं असांजी इहा बि कोशिशि हूंदी त सिविल सोसाइटी ऐं पढ़ियो लिखियो जेको असांजो तबिक़ो आहे उन सां बि असीं ॻाल्हि ॿोल कयूं त हू इन फ़ैसिले खे कीअं पिया ॾिसनि ऐं गॾोगॾु ॻाल्हि उहा ई आहे त पंहिंजे हिन विरसे खे बचाइण जी केतिरी अहमियत आहे ऐं ईंदड़ जेके असांजे नस्ल आहिनि उन्हनि ताईं इन विरसे खे पहुचाइण असां सभिनी जी केतिरी ज़िम्मेवारी आहे। सो पंहिंजे अॼु प्रोग्राम में असीं उन ते ॻाल्हि ॿोल कंदासीं। हिन वक़्तु असां सां टेलीफोन लाइन ते मौजूदु आहे महाटा पैलेस म्यूज़ियम जेका डायरेक्टर आहे ऐं क्यूरेटर आहे मैडम नसरीन अस्करी साहिबा। बहुत शुक्रिया मैडम आपने हमें टाइम दिया और हम बात कर रहे हैं महाटा पैलेस म्यूज़ियम के हवाले से। सिंध हाई कोर्ट के सिंगल बेंच का जो ये डिसीजन आया है कि उसका एक तो नाम तब्दील कर दिया जाए कसर फातिमा रखा जाए और दूसरा डिसीजन ये आया है कि उसको मेडिकल कॉलेज में तब्दील किया जाए। तो फर्स्ट ऑफ ऑल आपसे जानना चाहेंगे इस डिसीजन को आप किस तरह देखती हैं? हम तो ज़ाहिर है इसके सख्त खिलाफ हैं क्योंकि हमारे करीब ये जो कौमी असासा है महाटा पैलेस म्यूज़ियम वो हमने बहुत प्यार से और बड़े सालों से इसका देखभाल किया है और म्यूज़ियम के तौर पे हमने इसको चलाया है। यहाँ नुमाइशें लगाई हैं, पब्लिक एजुकेशन के लिए हमने प्रोग्राम्स किए हैं। तो हमारे लिए ये बहुत बाइस तकलीफ़ बात है कि ये जो है जजमेंट आई है और हम दुआ करते हैं कि हमारे जो साथी हैं, हमारे बुज़ुर्ग हैं, हमारे स्कॉलर्स हैं, हमारे क्यूरेटर्स हैं और कराची के बाशिंदे जो हैं वो इस बात को जहन पे लें और इसको अपोज करने के लिए कुछ जद्दोजहद करें, हमें मदद करें प्लीज़। सही है मैडम, वो जद्दोजहद तो होगी लेकिन कानूनी जो जद्दोजहद होगी उस हवाले से अगर आपसे जानना चाहें तो आपकी तरफ से क्या हिकमत अमली है? रिव्यू पिटिशन में भी जैसे जाते हैं या फैसले को चैलेंज करते हैं तो उस हवाले से क्या हिकमत अमली है आपकी तरफ से? गोपाल साहब, एक बहुत अहम बात है कि जज साहब ने अभी तक जजमेंट नहीं दिया है तो उसका हमें इंतज़ार है।
once that is clear we will know کہ ہم کس طرف جا رہے ہیں. میڈم آپ سے ہم یہ بھی جاننا چاہیں گے کہ یہ جو کیس چل رہا تھا جس کا ڈیسیشن آ چکا ہے تو میڈیا کو بھی پتہ چلا, سول سوسائٹی کو, عام لوگوں کو بھی پتہ چلا, پہلے تو کسی کو پتہ بھی نہیں تھا کہ اس طرح کا کوئی کیس جو ہے وہ ہائی کورٹ میں چل رہا ہے, تو آپ تو اس کیس کے اہم فریق تھے, تو آپ کو کوئی پہلے سے نوٹس دیا گیا تھا یا آپ اس کیس میں فریق بنے تھے یا نہیں؟ اس حوالے سے بھی کچھ کنفیوژن ہے, تو آپ اگر اس پہ بات کرنا چاہیں اور کنفیوژن دور کرنا چاہیں تو پہلے کوئی آپ کو نوٹس وغیرہ دیا گیا تھا اس درخواست کے حوالے سے؟ آپ کی بات بالکل صحیح ہے, کوئی نوٹس نہیں دیا گیا تھا, کوئی آگاہی نہیں تھی, یہ ایک دم سے ہمارے سر پہ آن پڑا ہے, اور وہ بھی ہمیں میڈیا کی طرف سے پتہ چلا ہے, ہمیں کوئی فارمل انٹیمیشن نہیں آیا ہے. صحیح. اچھا, جتنی میڈم میری جانکاری ہے کہ یہ جو مہاٹا پیلیس میوزیم ہے یہ باقاعدہ خرید کیا گیا تھا, وہ جو اب مالکی کی دعویٰ کر رہے ہیں کہ یہ ہماری ملکیت ہے, ان سے 6 کروڑ 10 لاکھ میں 94 میں خرید کیا گیا تھا. تو اس کے بیک گراؤنڈ کے حوالے سے بھی ہمیں بتائیے گا, جب یہ مہاٹا پیلیس میوزیم جو ورثہ کے دعوے دار ہیں ان سے جب اگر خرید کی جاتی ہے کوئی چیز تو اس کے بعد وہ اس کی ملکیت کے حوالے سے کیسے کلیم کر سکتے ہیں؟ صحیح ہے گوپال صاحب, ایک بات بہت اہم ہے کہ اگر آپ ہسٹری دیکھیں تو اس عمارت کو ایکچولی خریدا گیا تھا. بے نظیر صاحبہ, محترمہ بے نظیر صاحبہ نے کچھ پیسے ہمیں, کچھ فنڈز لوکیٹ کر کے دیے, اور وہ ہمارے ٹرسٹیز نے کورٹ میں پیسہ جمع کروایا, یعنی باقاعدگی سے یہ مونیومنٹ خریدا. اس کے بعد انہوں نے ایکسٹرا پیسے بھی دیے تھے اس کے ریسٹوریشن کے لیے. تو ہم اسی طرح اور اسی وجہ سے یہ ادارہ چلا سکے ہیں کہ ہمیں وہ انکریجمنٹ دی گئی تھی کہ آپ یہ اختیار کریں اور یہاں ایک نیشنل کلچرل انسٹیٹیوشن بنائیں. اور وہ ہم کوشش میں ہیں, اور ابھی تک ہماری کوشش جاری ہے اور ہمیشہ جاری رہے گی کہ یہاں پبلک آتی رہے, ان کے بچے آئیں, ان کے ٹیچرز آئیں, ان کے اساتذہ آئیں, اور وہ بینیفٹ لیں اس انسٹیٹیوشن سے جو پبلک سروس میں مبتلا ہے. صحیح. اچھا میڈم, آپ سے ہم یہ بھی سمجھنا چاہیں گے کہ ہیریٹیج کے حوالے سے الحمدللہ آپ کو بہت اچھی انفارمیشن ہے اور ساری زندگی آپ نے اس پر ہی کام کیا ہے, تو ہمارے جو دیکھنے والے ہیں ان کو آپ بتائیں کہ اس طرح کی جو ہیریٹیج ہوتے ہیں یا میوزیم ہوتے ہیں ان کی دنیا میں کتنی اہمیت ہوتی ہے, اور خاص طور پر ہمارے خطے میں دیکھا جائے تو ان کی اہمیت کتنی ہے آنے والے نسلوں کو یہ بتانے کے لیے کہ ہماری ہسٹری, ہمارا کلچر کتنا رچ ہے. تو اس طرح کے میوزیم کا ہونا کتنا امپارٹنٹ ہوتا ہے میڈم؟ نہیں, آپ کی بات بالکل درست ہے گوپانگ صاحب, یہ بہت اہم بات ہے جو آپ نے کہی ہے, اور یہ جو عمارت ہے یہ ایک بہت قیمتی قومی اثاثہ ہے. دس از اے نیشنل ٹریجر گوپانگ صاحب, اٹ از اے نیشنل ٹریجر, بیکاز اس کی طرح عمارت اور ہے نہیں, اور اس عمر کی بھی نہیں ہے, اور اس حالت میں بھی نہیں ہے. ہم نے اس کو بہت پیار سے پالا ہے, اس کو ریسٹور کیا ہے, اس کو صاف کیا ہے, اور اس کو مینٹین کر رہے ہیں. اور جو بچے آتے ہیں روز, اسکول کے ہوں, کالج کے ہوں, یونیورسٹی کے ہوں, جو بھی آتے ہیں وہ ہمارے لانز میں انجوائے کرتے ہیں اور نمائشیں بھی دیکھتے ہیں, کلچر کے بارے میں سیکھتے ہیں, کیونکہ ہم سب سے جو ہے مل کے بات کرتے ہیں کہ آئیے ہم آپ کو بتاتے ہیں ہم یہاں ہیں آپ کی خوشی اور آپ کی تعلیم کے لیے. صحیح. اچھا, یہ میری رائے ہے اور آپ اس سے کتنا ایگری کریں گی مجھے نہیں پتا, لیکن ہم دیکھتے ہیں کہ پاکستان میں اسپیشلی مہاٹا پیلیس میوزیم کے طرز پر ہمیں کوئی بھی میوزیم نظر نہیں آتا, اور یہ واحد میوزیم ہے. اسپیشلی اگر سندھ کی بات کریں تو اس کے کیپٹل کراچی میں واحد میوزیم ہے جہاں ہم اپنے بچوں کو لے کر جا سکتے ہیں. وہاں پر اہم قسم کی, جیسے آپ نے کہا کہ مختلف نمائش ایگزیبیشنس وغیرہ بھی ہوتے ہیں. تو اور اس طرح کی کوئی آپ کو نظر آتا ہے, کیونکہ نیشنل میوزیم تھا وہ کس طرح کا ہے, ہم نے دیکھا ہے وہاں پر کیا کچھ ہے, اور وہ بھی اپنے وفاق میں اپنے کنٹرول میں لے لیا. تو مہاٹا پیلیس میوزیم کا ہونا کتنا ہمارے لیے باعث فخر ہے یا خوشی کا باعث ہے, اور اس کا سلامت رہنا ہمارے لیے کتنا امپورٹنٹ ہے, اگر آپ اس پر بات کریں؟ امپورٹنٹ ہے گوپانگ صاحب, بہت امپورٹنٹ ہے. میں آپ کو بتا نہیں سکتی کہ اس کی اہمیت کیا ہے, کیونکہ یہ ایک واحد ایگزیبیشن ہے جو ہر کلاس کے فیملی کو, چاہے وہ مڈل کلاس ہو, ورکنگ کلاس ہو, رئیس ہو, جو بھی ہو, وہ یہاں فریلی آ سکتے ہیں اور فریلی ہمارے نمائشوں کو دیکھ سکتے ہیں,
انجوائے کر سکتے ہیں اور کچھ نہ کچھ سیکھ سکتے ہیں. بالکل. تو میڈم اگر خدا نخواستہ، کیونکہ ہمیں پتہ ہے کہ آپ سب جو لوگ ہیں اس میں فریق ہیں اور اس قانونی جدوجہد بھی آپ کر رہے ہیں، سول سوسائٹی، ہمارے جو ادیب دانشور حضرات ہیں وہ بھی اس فیصلے کے حوالے سے بات کر رہے ہیں، اور انشاءاللہ ہمیں امید ہے کہ مہاٹا پیلیس اسی نام سے برقرار رہے گا. پر خدا نخواستہ اگر یہ اس کا نام بھی تبدیل ہو جاتا ہے، یہاں پر کوئی اور ایکٹیویٹی شروع ہو جاتی ہے، تو یہ کتنا بڑا المیہ ہوگا؟ آپ سمجھتے ہیں کہ ہسٹری سے کتنا بڑا اس کا نقصان بھی ہوگا اور المیہ کتنا بڑا ہوگا؟ یہ نقصان دہ بات ہوگی گوپانگ صاحب، بہت نقصان دہ بات ہوگی. میں کیسے ذکر کروں آپ سے. میری تو اب 22 سال کی ملازمت ہے یہاں، تو میرے لیے تو یہ بہت بڑی ٹریجڈی ہوگی، ذاتی بھی اور پروفیشنل بھی. اچھا، آخر میں میڈم نسرین عسکری صاحبہ آپ سے یہ بھی ہم سمجھیں گے، جیسے اسٹارٹ میں آپ نے کہا کہ سب کو اس حوالے سے آواز اٹھانی چاہیے، تو جو بھی سوسائٹی کے طبقات جو ہمیں سن رہے ہیں، اسٹوڈنٹ ہوں، ہمارے پڑھا لکھا طبقہ ہو، ادیب ہوں، دانشور ہوں، ایون سندھ گورنمنٹ ہو، ان کا جو ڈپارٹمنٹ ہے کلچر یا اینٹیکوٹی کے حوالے سے، ان سب کو آپ کے خیال میں کیا کچھ کرنا چاہیے اس عظیم میوزیم کو بچانے کے لیے؟ لکھنا چاہیے اور بولنا چاہیے اور احتجاج کرنا چاہیے کہ کسی نہ کسی طرح اس کو بچایا جائے، اس ادارے کو. یہ بہت عظیم اور عزیز ادارہ ہے. بہت شکریہ میڈم نسرین عسکری صاحبہ، آپ نے ہمیں ٹائم دیا. مہاٹا پیلیس میوزیم جی میڈم ڈائریکٹر آہن، ऐं उन सां गॾोगॾु आर्कियोलॉजी जे हवाले सां उन्हनि जूं तमामु घणियूं ख़िदमतूं आहिनि. ॻाल्हि उहा इहा आहे त अहिड़े क़िस्म जी म्यूज़ियम हिकु त न हुजण जे बराबरि आहिनि, जेके आहिनि उन्हनि खे बि जेकॾहिं ईअं मिसमार कयो वञे या उते ॿियूं जेके एक्टिविटी शुरू थी वञनि, पोइ मेडिकल कॉलेज जी सूरत में हुजे या ॿिए कंहिं नाले ते हुजे, सो इहा तारीख़ सां हथ चरांद हूंदी. ऐं नो डाउट सिविल सोसाइटी जे हवाले सां हिकिड़ो असांखे नज़र अचे पियो, सोशल मीडिया ते, प्रिंट तोड़ इलेक्ट्रॉनिक मीडिया ते बि आवाज़ जेके आहिनि उहे बुलंद थियनि पिया था. ऐं सभिनी खे न रुगो महाटा पैलेस म्यूज़ियम पर जेके बि असांजूं क़दीमी जॻहियूं आहिनि उन्हनि खे बचाइण जे लाइ, क़दीमी मार्ग जेके आहिनि उन्हनि खे बचाइण जे लाइ अॻिते अचणु घुरिजे. ऐं उहा हर जेको बाशऊर फ़र्द आहे उन ते इहा ज़िम्मेवारी बि जेका आहे उहा लागू थिए थी. बाक़ी अदालतुनि जो एतिराम पंहिंजी जॻह ते आहे, असीं अॼु बि कयूं था ऐं सदाईं कंदा रहिया आहियूं. ऐं हीउ कानूनी मैटर आहे ऐं उनजो फ़ैसिलो अची चुको आहे, तॾहिं पाण उन ते ॻाल्हायूं पिया. पर जेसिताईं सब जुडिस हूंदा आहिनि मामलात, उन ते असीं कंहिं बि राय जो इज़हार न कंदा आहियूं. बहरहाल जेके बि लाॻापियल धुरियूं आहिनि उहे इहो ऐलान कनि पियूं थियूं त हिन फ़ैसिले खे जेको आहे उहो चैलेंज कयो वेंदो ऐं कानूनी वेढ़ जेका आहे उहा बि थींदी. पर सोसाइटी जे हर फ़र्द खे ॻाल्हि उहा ई आहे त अहिड़नि मामलनि ते ज़रूरु अॻियां अचणु खपे ऐं पंहिंजनि जेके पंहिंजा माॻ आहिनि उन्हनि जी जेका आहे उन्हनि खे वारसी करणु खपे. हिते नाज़रीन असां वठंदासीं मुख़्तसिर ब्रेक, ऐं ब्रेक खां पोइ जॾहिं असीं वापसि ईंदासीं त उन मामले ते अञा असीं डिटेल में ॻाल्हि ॿोल कंदासीं.